कर दी सारी पैकिंग? हाँ, सारा सामान धर दिया। मेरे तो सारा याद था अर सारा धर दिया, और किमे रह गया हो तो बता द्यो। तन्ने बेरा है के रह गया के नी, मन्ने तो जो बताणा था बता दिया तेरे ते। खाण पीण का माँ ने बांध दिया है। फिर इतना भुंडा मुंह क्यों कर रही है? ना, मैं क्यों भुंडा मुंह करूं थी, मैं तो राजी सूं। अच्छा। बेरा लाग गया मन्ने सारा, आज तै ना जाणता तन्ने। फिर बेरा है तो सच्ची बात क्यों ना बोलते? तो एक बात बता यार, ड्यूटी ना जाऊं? इस फर्ज के गेले वो फर्ज भी जरूरी है मन्ने। तो ड्यूटी तो जाओ, फिर टेम पर वापिस भी आया करो। हर बार न्यू कह द्यो हो अक इब के तावली छुट्टी लेके आऊंगा, अर फिर वही बात, अक ना मिली छुट्टी। तो मेरा हाथ में है के? जिस टाइम छुट्टी देंगे उस टाइम तो आए जाऊं हूँ। तो और किसका हाथ में है? कह दिया करो अक मन्ने तो घर ने जाणा है, घर का की याद आवे है। हाँ, लाला जी की नौकरी है, अक लाला जी घरां जाणा है, जाण द्यो मन्ने। ठीक सै, ठीक सै, दूसरे तो नाट्या करे, आपने खुद ने भी कोशिश करनी चाहिए। कह द्यो अक जरूरी काम है, फिर तो देवेंगे छुट्टी। फेर तो ने एक दो महीने की नी बणा के फिर रहा, न्यू कहूँ तेरे घर के जरूरी काम है, निपटा ले पहले तू। ठीक सै, मेरा तो कहण का काम है, वो तो मन्ने बेरा है, जब आपकी मर्जी होगी जब आओगे, मेरा कहे तो आण ते रहे। भागवान, मर्जी मेरी भी ना चालती अर ना तेरी चालती, मर्जी चाले अफसरां की। ठीक सै, सामान सारा पैक कर दिया, चलो रोटी राटी खा लो। ठीक सै, चल रोटी घाल दे पहले। ट्रेन का टाइम भी हो जाएगा। हाँ तो चूल्हा। देख ले, प्रिया ने बताई थी अक बेबे तेरा भाई जागा छुट्टी काट के, अर तू आज टाल कर दिए, कितना सामान हो ज्या सै, छोड़ के भी आणा सै यो ना, फिर क्या ने। मन्ने फोन करण दे, मैं बताऊंगी उसने, सुणाऊंगी ना उसने जिद अच्छी अच्छी, जिद आओगी उसका समझ में। प्रिया, माँ की बच्ची, तन्ने न्यू बेरा था ना तेरा भाई जागा आज। हाँ, तन्ने छोड़ के नी आणा था यो। बेटी, कितना सामान हो जाएगा। आज जे कोनी बणा तू लेफ्टिनेंट, ठीक सै, अर उल्टी आ जा। भाई बिठा के आणा सै। आऊं सूं माँ, तू गई है क्या खातर थी? जित तन्ने मैं नाट गई थी ना, अक बेबे कोनी जाणा तन्ने आज। तावली आ, ईब की ईबे। ठीक सै ना, क्या ना आवे। जमाए कोनी देखा भाई कानी तो, ठावै सै बैग अर चल दे सै बस। माँ भी ची ची मचा देगी, नू कोनी कह अक शांति तै भी बात कर ल्यूं ल्या। उरे बैठी पाओगी, फिर पांच बात सुणाओगी। अर माँ, ध्यान राखियो घर का। ध्यान रखां बेटा। ले आ ए गई। हाँ, के बात? हाँ। तू भी देख लिया कर, फोन स्पीकर पे भी होगा। मेरे ढब्बण ने ठा लिया और नू चिल्लाण लाग रही है एकदम, जाणे तो बेरा ना के गुनाह कर दिया मन्ने। चाहे तै ठा ले, चाहे तेरी ढब्बण है, तन्ने न्यू बेरा था ना आज भाई छोड़ के आणा सै। फिर आ तो ली, 10 मिनट भी ना लागी कॉलेज ती आण में। मैं तन्ने नाट गई थी ना, अक आज ना जाइए, तेरा भाई जाओगा। फिर भाई कौन सा युद्ध लड़न जा है? के हो गया माँ, नू ना करया कर, आया है, इब चली जांगी छोड़न। एक काम करो, पहले थम लड़ लो, मैं तो बॉर्डर पर जाके फेर ए लड़ लूंगा। प्रिया, क्यों छो मारी है? तन्ने बेरा है ना, तेरे बिना एक काम ना हो इस घर का। भाभी, मेरे याद ना थी कि भाई ने छोड़ के आणा है, अर भाई आप जागा, नू भी ना बेरा था मन्ने तो। फिर के हो गया जब चली गई तो? कोई बात ना माँ, क्यों छो मारी है? चुप हो जा इबे। ना बेटी, मन्ने बेटी ना समझ राखी, तू एक बेटा समझ राखी है मन्ने। देख ले, या बात भी दाढ़ पीस के बोलेगी, आदत गंदी। चल भाई। चल। ओ हो हो। चल। देख। या तो मेरी भाण ताई पुराणी है मन्ने। ठीक सै बेटा। और पूछ दिए फोन करी बेटा, अच्छा? ठीक। ना, इसका दौरा पहले करिए। ठीक सै, ध्यान रखिए पूरी तरह। ठीक सै, फोन करते रहियो। ठीक, करता हूँ फोन तो। ये टेस पे बहाने बंद कर दे माँ, आई बर की तेरी या आदत सै, तन्ने बेरा है, रोवेगी तो भी जागा यो तो। ठीक सै बेटा, जा। बस रोवा मत ना, हंसी हंसी भेज्या कर। हाँ, हंसी हंसी भेजूं सा बेटा। ठीक सै। ये आप तो रोवे है, बराबर इस भाभी ने रोण लाग जा है। बेरा ना। बेटी, ध्यान दे बिठा के ये भाई ना, अच्छा? जा। बाय। बाय बेटा। प्रिया। हाँ भाई। अरे कित जाए? भाई, सुरेश गया है, उसने छोड़न गई थी। अच्छा, जा लिया सुरेश? जा लिया और वो उलाहना दे था। अच्छा, के कहता? बोल्या, एक महीना रुक गया, भाई तो एक बार भी ना आया, अर चल्या जाऊं जब पीछे तै चक्कर मारे जा है। ए बेबे, बेरा के बात सै, मन्नै काम पड़ गया था, 10 एक दिन तो मैं बाहर चल्या गया था, फेर रोज की रोज आणा जाणा, किते कोई प्राइवेट काम धंधा हाथ लाग गया था, चार पैसे बण जाए मखा, न्यू करके रोज चल्या जांता, रोज आ जांता, ज्यां टाइम ना लाग्या। कोई ना भाई, या तो बढ़िया ही बात है। फेर उसनै अच्छा कोनी लाग्या? हाँ। वो तो नाराज होके गया है। ये कोई बात ना बेबे, न्यू कह्या करें ना, कोई घर में मर्द माणस ना हो ना, अर तब पाछे तै घर में रहणा कोई ना कोई जरूरी हो है। अर इब मैं हूँ, चिंता ना करो तम, मैं इब रोज आंता जांता रह्या करूंगा। ठीक सै भाई, पर न्यू है, एक बार सुरेश तै मिल लेता ना, तो उसका भी जी राजी हो जांदा। हे बेबे, तू चिंता ना करे, सुरेश की गेल्यां मैं फोन पर बतला लूंगा। तू पहले न्यू बता, चाची अर वा बोड़िया ठीक सैं ना दाऊ? हाँ भाई, वे एकदम ठीक हैं, उनकै के हो था? बस आज भाई चल्या गया ना, ज्यां तै थोड़ी उदास हैं। और माँ का तो थमनै बेरा ही है, भाई बिना मिनट भी जी ना लागता। हाँ, बहुत नरम कालजा है ना चाची का तै। अर बेबे, सांझ के चक्कर मारूंगा मैं, मैं एक बार जा आऊं, थोड़ा काम सै, निमटा आऊं, हैं? ठीक है भाई। चाची नै राम राम दिए बे। हाँ। भाई की बात तै किमे ठीक सा ना लाग रहा। बिठा आया बेटा? बिठा आया माँ, ठंड लाग गई मन्नै तो। ठंड लागी, जिब तो हवा में उड़ी जा, न्यू ना कि मैं पहर ल्यूं ओढ़ ल्यूं, हैं? तन्नै भी अपणा बेटा बेटा दिखै था, एक बै भी ना कही अक किमे पहर के चली जा, जैकेट मैं अपणा कॉलेज में छोड़ आई। सुणै जिद्दे तो कहूँ तन्नै, तू क्यूकर हो री सै उड़ण नै? हाँ बेटा। मैं घेर में जाऊँ सूं। हाँ, ठीक सै बेटा, जा आ, निमटा आ तैं भी घेर का काम। ठीक। अर प्रिया, एकली के जा, तेरी भाभी नै काम करवा आ बेटा किमे उड़ै। माँ, मैं जाड्डे मरती आई हूँ, चाय बणा के पीऊंगी। इतनी दूर तो भाई नै छोड़ के आई, घेर में चली जाऊं। ये तो या एकली दुखी होगी बेटा। भाभी, आज चली जा ना, प्लीज। मैं सच में बहुत ज्यादा थक रही हूँ। मैं चाय पी के थोड़ी देर सोऊंगी माँ, ना मेरा सिर पाटण लाग जाएगा, बीमार हो जाऊंगी। ठीक सै माँ, इसनै आराम कर लेण दे, अर एकली चली जाऊंगी। जा बेटा, तावली करके आ जाइए, ठीक सै? कोई बात ना, मन्नै बीच में आराम मिल गया तो मैं आ जाऊंगी। ठीक सै। हाँ, बस ये सूखे सूखे फोइये लगा दे सै अर भाभी नै राजी कर दे सै, भाभी राजी हो ज्या सै, इसी भोली ढोली बहू सै। माँ, तू कोन्या चाहती के हम नणद भावज राजी राजी रहां? ना बेटी, चाहूँ तो मैं घणी ए सूं, अक नणद भावजां का पूरा प्यार रहवै। फेर नणद कित, तू तो इसका छोटा देवर सै। हैं, देख क्यूकर। अच्छा, मतलब या बात भी तन्नै ताने दे के मारी है? ना बेटी, ताने कोनी दिए, तो सही बेटा, बेटी तो समझे कोनी राखी। ठीक सै माँ, चाय बणाऊं, तेरी बणाणी है अक न्यू बता दे। मेरी ना बणावै, डिम्पल की बणा दिए बेटी। अर देखिए, सुरेश गया सै ना, जिब तै इसका मुंह उतरया उतरया हो रह्या सै। फेर चाय घेर में लेके जाऊंगी? किसी बावली बात करै है माँ तू, तेरी बणा दूं। फेर मैं चाय पी के चली ए जाऊं घेर में, भाभी एकली गई। ठीक सै। आवै तो सै समझ में, फेर लेट आवै सै। वो कह्या करै, काम पर ध्यान तो कोनी दिवाया इतना, पढ़ी ए पढ़ी सै। कोई बात कोनी, कर लेगी काम, के या भड़मल होगी। बोड़िया, कित जा है? के बात होगी ताऊ? मैं घर कान्या जाऊं था। तो कोई बात ना, चले जाओ घर नै, माँ सै। किसी बात कर रही है तू? तेरे हाथ की तो चाय पीण आऊं था मैं, हैं? ना, मन्नै तो घेर में घणा ए काम सै, मैं तो वो निमटा के आऊंगी। माँ सै, माँ बणा देगी चाय। तो कोई बात ना फेर। अच्छा, एक बात बताऊं, यो ओल्हा करण की मेरे तै कती जरूरत कोन्या सै। मैं अर सुरेश तै हाणी ए दवाणी ए सां, के 1-1.5 साल का बिच्चा है, बस फर्क इतना है, मेरै नजला है, और नजले कारण डाढ़ी सफेद होगी, सिर के बाल उड़ गए, और किमे थोड़ी ना। अर हम तो दोनों कती चाचे ताऊआं के बेशक सां, पर सगे भाई तै बत्ती मान्नै है मन्नै सुरेश। हाँ, अर कती चिंता मत करया कर, म्हारे में फर्क मत समझ्या कर तू। किसी बात करो हो ताऊ, फर्क तो सै ए, फर्क तो एक दिन का भी गिण्या जा है, अर थारे में अर उनमें तो घणा ए फर्क सै। तू ये किसी किसी बात सोचे जा है, जै किसी चीज की जरूरत हो अर तै मन्नै बता दिया कर। किसी बात करो हो ताऊ, आदमी तो बाहर कमाण नै जा रह्या सै, घर में और भी माणस सैं म्हारै, मेरी सासू रही अर मेरी नणद, अपणे भाई तै भी बाध ख्याल राखै है मेरा। उन तै कहूंगी मैं, थारे तै क्यों कहूंगी? हे, मैं तो तन्नै छोटी करके कह रहा था बस, घणी सी उसी बात ना अपणे दिमाग में सोच्या कर, ठीक सै? ठीक सै ताऊ। हाँ। एक बात का ध्यान राख्या करो, किमे काम हो नै तो घर नै आया करो, आंदी जांदी नै राह में ना टोक्या करो मन्नै। तो तू घर में पांती तो कोन्या, हैं? तू बेरा ना ईब इस काम में लाग रही है, ईब उस काम में लाग रही है, उलझी ए पावै है किते न किते। देखे, उननै भी कोई काम कर लेण दिया कर, सारा काम में तू एकली टूटी रहै, या के अच्छी बात सै? ताऊ, म्हारे घर की हम आप देख ल्यांगे किसनै के करणा है। अर मेरे घर में सासू सै मेरी बड्डी, उसतै बात करया करो। आगी समझ में? ठीक सै। बेरा ना बनवारी, या दाल गलेगी अक जलेगी। देख ले, तू तो कोशिश कर, फिर देखांगे। भाभी। आगी प्रिया? आगी मैं तो। इब तक लाकड़ी ना तोड़ी है अर बारी भी न्यू की न्यू पड़ी है। राह में वार होगी मन्ने तो। राह में ट्रैफिक था? देख, मजाक करे सै। तो तू ए कह राह में वार होगी। ए, वो ताऊ बनवारी मिल गया था राह में। ताऊ, उसकी तो बात ए कोनी खत्म हो। फिर तेरे तै उसने इसी के बात करनी थी जो वार होगी? या तो मेरा समझ में ना आ रही, लुगाइयां तै के बात करनी थी उसने। भाभी, उसके चलत्तर किमे ठीक कोन लागते। या तो मैं कहना चाहूँ हूँ तने। एक बात देख तू, तने नोटिस करया किमे? जब भाई आया ना, एक दिन भी ना आया वो, भाई महीने रह के गया। अर भाई के पीछे तै कितने गेड़े मारया करता घर नै। घर नै? अरे इब गली में देख ले, मेरे तै न्यू बोल्या आज, मेरे तै ओल्हा ना करया कर, मैं तो उसके दाई देवाल सूं। भाई का दाई देवाल? और? माँ ती बताऊंगी। बता दिए माँ तै, माँ ए ताड़ेगी उसने। Our new बोल्या, तू तो घर नै कदे पावै ही कोनी, काम में टूटी रह। फिर तो चाह पीनी थी तेरे हाथ की। तेरे हाथ कट रहे थे भाभी, रैपटा नहीं मारा जा गया तेरे पे। ए, उसने तो शर्म कोनी आ, मन्ने तो शर्म आवे सै, ओड़ बड़ा सै, उस पर हाथ ठाऊं के इबे गली में। वो मेरे तै मिला था रास्ते में। चाल के माँ ती बतावांगे, तू तावली तावली लाकड़ी तोड़ ले, मैं इतना बारी काढ दूं। ठीक सै। ले, रोटी खा ली, भगवान सुस्ता लिया। हाँ। बनवारी, अरे बनवारी। चाची। क्या की चाची? राम राम चाची। आजा, बैठ जा। राम राम। बैठ जा, सुना। अरे, के सुनाऊं? बाकी रह गया किमे सुनाना भी? के बात होगी? तू क्यां तै छो मारी है चाची आज तड़के तड़के? सारी बता दी डिम्पल ने। अर तन्ने शर्म कोनी आई? रे तू सत्यानाशी, उसका जेठ लागे था। हाँ। ए बेशरम। ए चाची, के बता दी इसी, के इसी मन्ने कर दी? इतनी उम्मीद ना थी मन्ने। अक तैं, वो कह्या करें ना, घर के बालक ये काम करेंगे, अरे क्यूकर पार पड़ेगी? तो मन्ने कर के दिया इसा चाची, तू किसी बात करण लाग रही है? तन्ने मेरे पे, अपने बेटे पे भरोसा कोनी है चाची? वो सुरेश वाली बहू नोहरे में गई थी, अर तन्ने के करे उसका गेला? तन्ने हाथ पकड़े उसका? ए, मन्ने कड़ै हाथ पकड़या? मैं तै न्यू कहूँ था अक मखा कोई बात ना, दुखी ना रह्या कर बोड़िया। अर जै किमे जरूरत हो, किमे ल्याणा हो, अर तै मन्ने बता दिया कर। बता, मेरा अर सुरेश का, इब तन्ने तो बेरा है चाची। अरे बात सुन ले कान खोल के ना, जो आसपास भी म्हारी बहू का भटक गया ना, तो मेरे तै बुरी ना जाण दिए, तेरा खप्पर खोल दूंगी। तू किसी बात करण लाग रही है चाची? तू कद तै म्हारे दोनों में बीच में फर्क मानण लाग गई? मेरे में सुरेश में किमे तू फर्क करण लाग गई के बे? वा कहावत झूठी कोनी बेटा, अक घर के दूर पड़ोसी लोवै। तन्ने पड़ोसी कोनी, तन्ने घर का बेटा समझ्या करदी। अरे तो या बात तो मन्ने बेरा ए ना है चाची, तन्ने मेरे में सुरेश में कदे कोई भी दो बात ना करी। अरे एक बात बता, आज तन्ने ना वो बहू की तो बात मान ली, वो तो काल की आई ओड़ है, मन्ने तो तू शुरू तै जाणे है, जब मैं बालक था, हैं? बता, अर तन्ने मेरे ऊपर इसी बात कह दी, बता, मन्ने तो न्यू सोचा है, अक देखे मेरी माँ समान चाची भी कोई ना समझ पाई मन्ने। वा बहू झूठ ना बोले, अर मन्ने पूरा विश्वास है, ठीक सै, और किसे पे मान जाऊंगी, फिर उस बहू पे वा कोनी मानू मैं। अच्छा, अक वा झूठ बोल सके सै। अच्छा, अच्छा, तन्ने उसके तो ऊपर भरोसा सै। पूरा अर मैं भरोसा कुछ कोन्या, मेरा कोई भरोसा नहीं। तो कर सके सै, रंडवा सै तू, तू कर सके इसे काम बेटा, जचा सै मेरे, पूत के पापा ने दिख्या करे सै, अक वो कितनी हद तक जा सके सै। चाची, एक बात बताऊं, मन्ने बेरा सै, मैं रंडवा सूं, इस बात का है ना मन्ने इतना दुख सै, जाए तै मैं आज ती कदे ना किसे ने बोलता नहीं, किसे के घरां नहीं जानता, कदे किसे के जा साची में। पाई के? तो मैं उस तो जा लिया, अब ताई ए चाची, मौका तक है। ए चाची, मैं उसने किमे कहूँ थोड़ी सा। खप्पर खोल दूंगी, सोच लिया बात है। और मेरे तै बुरा ना जाण जी, ना सोचिए, चाची रांड लुगाई सै। ए चाची। मर्द वर्गी सूं एक। मन्ने बेरा सै चाची, तेरा तो हमने सारा ही सारा सै ना। हमने बता तेरे तै कद न्यू कही है, चाचा जाए पाछे, तन्ने म्हारी संभाल करी है। और एक बात बता चाची। ठीक सै, जाऊं सूं इब तो, और आगे जा मन्ने सुणगी, मेरे तै बुरी ना जाण जी। बता ले, खामखा चाची छो में आगी। इस बहू ने समझाणा पड़ेगा मन्ने, या करड़ी करनी पड़ेगी। या जै न्यू मेरी बातां ने घरां बतावण लाग ली, अर ते मेरा तो ये देश लिकाड़ा कर देंगे, सारे के सारे मेरे पाछे पड़ जाएंगे। कोड बड़ी उम्र का हो लिया मैं, अर जो कोई भी इल्जाम लाग गया, अड़ोस पड़ोस में, गाल गवांडा में बेरा पट गया तो के मेरी इज्जत रह जाएगी? आडी आंगली तै घी काढना पड़ेगा, मन्नै लागा बनवारी सीधी आंगली तै लिकड़ै कोन्या। देख, या चाची आज कितनी खरी खरी सुना गई है मन्नै। कोई बात ना ले, मैं भी जब के बाज आऊं सूं। माँ, ये सत्संग मन्नै ना लेके जाया कर, मन्नै कोनी इंटरेस्ट आंदा, उड़ै मुंह ताके जाऊं। फिर के जुल्म हो गया, आज ये तू उठ के बीच में। चाची राम राम। राम राम बेटा। प्रिया ठीक सै? ठीक सूं भाई। है कित जाओ? कित जावां सां बेटा, तन्नै बेरा ए सै, वो छन्नो ना सत्संग करवा रख्या, उसमें जाके आऊं सूं दो घड़ी। अच्छा, ठीक सै, राम का नाम तो लेना अच्छी बात सै। मैं घर कान्या जाऊं था। कोई ना भाई, 2 एक घंटा में आ जावांगे हम, जब आ जाइए। कोई ना, इतने तुम जाओ सत्संग में, इतने मैं घर नै जा आऊं, छात पे थोड़ा घाम में लोट बैठ लूंगा। हाँ रे, ओड़ै के घाम घणा लागै सै तेरै? क्यों बोली बात करया करै? फिर अपना ही तो घर सै चाची, किसी बात करे है? भाई, घर तो अपना ही है, फिर भाभी तो एकली सै ना घर में, कोई कोनी, अड़ोसी पड़ोसी देखै, खामखा की बात। तो वो अपना काम लागी रहेगी, मन्नै उससे के लेना देना है, बता। वो छोटे भाई की बहू सै, अपना अपना काम करे जागी, मैं ऊपर छात पर लोट जाऊंगा, अपना थोड़ा सुस्ता लूंगा। आई थी मैं, तेरे समझ में कोनी आंदी बात। ए चाची, तू उससे बात नहीं ले रही है, बता देख। भाई, चल तू भी म्हारे गैल सत्संग में चल पड़। अच्छा, सत्संग में? ए, तो मजा आया होना सत्संग में, मैं क्या करूंगा सत्संग में जाके? ठीक सै, मैं घर आ पाऊंगा फिर चाची, है? आके आ जिए मामा जदे। अच्छा, ठीक सै ते। ये ना माने। चाची, चाची। ताऊ, माँ तो और प्रिया तो घर नै कोनी। मन्नै बेरा सै, मन्नै राह में फेट ली। वह दोनों जा रही है पड़ोस में गीत गाण। मैं जाता आया हूँ, मखा वह उड़ै गीत गा लेंगी और हम आड़ै गीत गा लेंगे। बैठ जा। के कहना चाहो हो आप? तू मेरी बात का बुरा मत मान्या कर, मैंने तेरे तै उस दिन भी कही थी। और देखे, ये अच्छी बात नहीं होती है। घर की बात नै न्यू किसे के आगे किसे के, तन्नै के सिखा दी चाची? मैंने उस दिन तेरा हाथ पकड़या था। तो मन्नै के झूठ कही सै? पकड़या नहीं था? तेरा हाथ, साची बता, सूं खा के बता, मैंने तेरा हाथ पकड़या था? सिर्फ बात बात तै कही थी तेरे तै, और तन्नै अपनी ओड़ तै जोड़ दिया बात, अक मेरा हाथ पकड़या था। चाची के सोचेगी मेरे बारे में? मैं इसा कोन्या, समझे सै ना? मैं भी बालक कोन्या ताऊ, ठीक सै, जाओ चले जाओ, घर नै माँ कोनी, बता तो दी थारे तै। ओहो, बावली, तू तो खामखा बातां दिल पे ले जा सै ना, मैं तो अपनी गलती मानण आया था। ठीक सै, मान ली ना गलती, जाओ इब, माँ कोनी घर नै। देख, मैं रंडवा आदमी, मैं चाह बनाता एकला अपने उड़ै कड़ै, मैं घणी अच्छी बात सै, तू एक काम कर, जा एक चाह का कप ते लिया मेरी खातर, जा। ठीक सै, ल्याऊं सूं। लो। अच्छा, चाह ले आई। अच्छा। यो के करो हो? छोड़ो मेरा हाथ। एक बार आड़ै तो आ, आड़ै आ, एक बात सै, आड़ै आ। एक बार, अच्छा, दूर होके बात करो। तो अपने आप आ जा एक बार। क्यों? आजा, मन्नै किमे बात सै, किमे बात सै। तो बोलो ना, के बात सै? एक बात बताऊं? देख, एक तो मेरी बात सुन लिया मैंने कहूँ, एक तो मेरा हाथ छोड़ के बात करो। आराम तै आड़ै बैठ के बात कर। मैंने कहूँ, छोड़ मेरा हाथ। मेरी बात सुन ले तू। मैंने कहूँ, छोड़ दे मेरा हाथ। ये कर लेगी ना तो आजा, मैं माँ ने बता दूंगी, माँ। देख, या चाबी खंडवाओगी, बैठ जा। छोड़ दे मेरा। अरे बैठ जा, जब मैं कहण लग रहा हूँ ना। मैंने कह दी ना, छोड़। के करने लग रहे हो तू? ए चाची, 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 माफ कर दे। माँ, हाँ, देख ले, मैं गई थी ना, ऐसी कितनी कौन है? इतनी सुना के आई थी मैं, दुष्ट का बीज ने, और फिर भी बढ़ गया यो आड़े। बस। प्रिया, मैं तन्नै कहूँ, तेरे भाई ने बुला ले, कोनी भेजूं मैं उसने दूर। ना, भाई ने या बात कोई नहीं बताओगा। वो गाम का चिंता करेगा और आज के बाद है ना, यो गाल में भी दिख जा ना तने, तो जीता मार दिए। बस। प्रिया, मेरे बस की कोनी किसे ने मारना, किस किस ने मारूंगी मैं? कदे तन्ने काम हो जाए, कदे माँ ने काम हो जाए। अरे यो तो मौका ही ढूंढे जा घर ने घुसण का। और मन्ने कही थी, माँ कोनी, प्रिया कोनी, तो बोले ना, मैं माफी मांगण आया सूं। भाभी, यो म्हारे ती मिल्या था इब रास्ते में, हाँ। और इसने बेरा था हम घर ने कोनी। जिते बढ़िया है यो काला मुंह वाला, ये तो नुए बिल्ली के दांत का हांडी जा सै, दुसट। चल बेटी, भीतर ने चल।